आज के दुनिया में अगर तोला अनलिमिटेड पैसा कमाना है, लेकिन तोर पास तो डिग्री नहीं है, ना तो ते कुछ स्किल के काम नहीं सीखे, तो ते कैसे करबे? तोला कुछ नहीं करना है, ते काली जुअर 9:30 बजे आ जाबे। कल 9:30 बजे यहाँ पे पहुंच जाना, कल 9:30 बजे यहां पे पहुंच जाना। अगर जिंदगी में सच में कुछ बड़ा करना चाहता है, अगर जिंदगी में सच में कुछ बड़ा करना चाहता है, तो कल 9:30 बजे यहां पे पहुंच जाना। ओकर बाद तोला कुछ नहीं करना है, सेमिनार ज्वाइन करना है सर के। ओकर बाद भाई तोला अपन जो है शर्म ला बेच देना है पहली तो। ओकर बाद मात्र तीन आदमी जोड़, काली जुअर तोर BMW तोर घर के आगू में, और देख के रेंगबे, चाबी गिरे मत। तो चलिए शुरू करते हैं। अगर फंसने की वजह से बाइक आ सकता है, फंसने की वजह से फोर व्हीलर आ सकता है, फंसने की रुक जा भाई, रुक जा, पेंठे में चिरक देबे, पता वो नहीं चली कि मतलब कौन सा कलर के हगे ते ना। फंसने की वजह से 80,000 का अंगूठी पहन सकते हैं, फंसने की वजह से 10,000 की घड़ी पहन सकते हैं, फंसने की वजह से लाखों का मोबाइल चला सकते हैं। तो एक बार नहीं, 1000 बार हम फंस सकते हैं। तो कब मोला एक चीज मैं देखता हूँ भाई, मतलब ना, मतलब एकर उनके पैंट शर्ट ना थोड़ा एकदम यूनिक रहिथे, मतलब एकदम भड़कीला भड़कीला कलर के, मतलब यूनिक के टाइप के, मतलब दूर से पता चल जाए कोई मतलब ना अंबानी अडानी। नीचे में देखा तो पूरा मतलब अडानी मन एकदम बैठे हैं, अंबानी अडानी, बड़े बड़े बिरला उरला मन बैठे हैं। अबे साले हैं तोर फंसने फंसाए के चक्कर में ना दू चार जना फांसी लगा डरी। बेकार है भैया, मैं तो टूट गया। अब काय कहत ते, मतलब फंसने से ये मिलता है, फंसने से वो मिलता है, फंसने से ये मिलता है, तो 10 बार अबे लेत दे म बचथे आदमी मन, तो एक बार फंसे के बाद ना लेत दे म बचथे भाई। तीन प्लान करना है, बस बात खत्म। सुबह निकलना है, तीन लोगों को समझाना है, घर आ जाना है। सुबह निकलना है, तीन लोगों को समझाना है, घर आना है। शादी में भी जाना हो ना तो शादी में पहुंचो और जो खाली दिखे साइड बुला के तीन प्लान निपटा दो। अस्पताल में भी पहुंचो किसी मरीज को देखने, देखो कौन खाली बैठा है। अरे भाई साहब, क्या हुआ भाई साहब को? हाथ टूट गया, कोई बात नहीं, आप 2 घंटा खाली हैं, इधर आइए। भाई, ए भाई ना बोलिस मत, ए लगत भी थोड़ा शकल से मतलब पैसा वाले टाइप, वो थोड़ा लगत भी एकदम सर वर टाइप का। ये बोलत ना रोज के तीन क्लाइंट निपटा, मैं निपटाता हूँ भाई रोज के तीन क्लाइंट, मतलब 3, 4, 5 बजे होथे मोर, मैं सीधा निकलता हूँ सुबह। कोई तीन चार आदमी दिख गए जिन मन इंटरेस्टेड है नेटवर्क मार्केटिंग में सब में, सीधा मतलब मैं निपटा ही देता हूँ, मतलब भाई करना च नहीं है। बैगन। भाई जिंदगी में ते ना चौड़ी में चले जाबे, एक काम फंसे फुसाए वाला मत करबे भाई। एक बार अगर ते फंस गए, डौकी गहना उना बेचा जी बड़े भाई, ते एक काम मर मत करबे कि क्या। मैं निपटाता हूँ भाई, तीन क्लाइंट निपटाता हूँ डेली करे मोर। सॉरी। घर आना है। शादी में भी जाना हो ना तो शादी में पहुंचो और जो खाली दिखे साइड बुला के तीन प्लान निपटा दो। अस्पताल में भी पहुंचो किसी मरीज को देखने, देखो कौन खाली बैठा है। अरे भाई साहब, क्या हुआ भाई साहब को? हाथ टूट गया, कोई बात नहीं, आप 2 घंटा खाली हैं, इधर आइए। एक भाई ते ना तीन ल निपटा चाहे ते 10 ल निपटा, लेकिन अगर ते गलती से अगर ते छत्तीसगढ़ में निपटाए बर आबे ना, ते खुद निपट जाबे। भाई है, मतलब एकर ते चाल ला देखत हूँ ना, ते मरनी हरनी में गे तो तीन ला तीन निपटा। अबे साले, उही मेर मार के ना, वो कोनो मेर गड्ढा खड़ी ना, तू ही सुता दिए। शादी में गे तीन झन निपटा दे, मरनी में गे तीन, अबे अस्पताल में तो तोला शरम आथे भाई, तोला शरम आथे, मतलब ते निपटाल के धन ते कोनो आदमी के हाल चाल पूछल जाए रहिबे ते अस्पताल में। साले मजाक बना के रखते हो भाई। तीन इतिया साइड में निकोला निपटा, तेरी बहन का तू ही निपटा दे जाही है। शादी में गे, अबे शादी एंजॉय करे गे धन ते, ते साला निपटाए गे ते आदमी मन ला। मैंने बोला, पापा, मैं इस कंपनी में, इसी कंपनी में ज्वाइन होना चाहता हूँ। तो पापा ने बोला, बाप का करिस, बेल्ट निकाले, दू चार सोट का मारे, अबे जा पहली पैंट शर्ट पहली वापस करके आ, कोट उट ले आए। क्योंकि जिंदगी, कोई माँ बाप ने हमें आपको जन्म दिया तो इस बात के लिए नहीं दिया हाथ में दारू की बोतल लेके आप नशेबाजी करें, लड़की को साथ में लेके लौंडियाबाजी करें, इस बात के लिए जन्म नहीं दिया सर कि हाथ में पिस्तौल लेकर, हथियार लेकर रंगबाजी करें। जन्म तो इस बात के लिए दिया है ताकि हमारे आने वाला कुल, आने वाला फ्यूचर, आने वाला जो पीढ़ी हो, अगर इतिहास के पन्ना में किताब पलटे तो एक ही चीज लिखा हो, हमारी कामयाबी की कहानी। भाई मजाक से हट के बताता हूँ, एकदम मतलब सीरियस बताता हूँ। ये टुरा जब जब आथे ना, मोला ऐसे कैसे लगथे कि ये बोलथे ना, खप ले भी टोपी निकाल के ना कुछ कबूतर उबूतर है, मोला थोड़ा जादूगर वाले फीलिंग आथे भाई। जैसे गाँव मन में मेला मड़ई मन में नहीं आथे का, ए कबूतर निकाल दूं, ऐसे कि उसने टाइप के लगथे, खप ले से टोपी निकाल के ऐसे कबूतर भर्र, अबे खुश, इसमें दो कबूतर बन गया, इसमें तीन कबूतर बनाओ। तीन कबूतर। गिर कर दूं, गिर कर दूं। अपने घर से लाना चाहे 50 ग्राम चावल, उसके बाद अपने तेरी बहन का वो वाला आवा ना पहली, उर्रा घुस, पुर्रा घुस, सेम भाई, सेम, मतलब कॉन्फिडेंस तगड़ा बड़े भाई। के साथ एक ये खड़े हैं, लीडर हैं, इनको आप देख लीजिए। मैं आपको बता रहा हूँ कि लोग कहते हैं मैं पढ़ा लिखा नहीं हूँ, देखने में अच्छा नहीं हूँ, ये नहीं हूँ, ये नहीं हूँ। सर की अगर क्वालिफिकेशन की बात करें तो कक्षा 3 फेल हैं सर, लिख कुछ भी नहीं पाते हैं, खाली पढ़ पाते हैं। लेकिन इस महीने की इनकम सर की 96,000 रुपए है। अरे बाप रे! 1 लाख रुपए में, अरे! 1 लाख रुपए में 4,000 रुपए कम है, लेकिन अगले महीने से इनकी 1 लाख रुपए से कभी कम होने नहीं दूंगा, ये मैं दावा करता हूँ। ठीक है, हकीकत बता रहा हूँ। भाई, एक तो मतलब तुमन भी नोटिस करे हो कि ये मन दिखथे थोड़ा यूनिक दिखथे, मतलब ये मन शकल से भी नहीं लगे मन पैसा वाले टाइप के, मतलब अतेक अतेक चेक आथे, लाख लाख रुपया कैसे किथे। देख, अब ऐसे होथे कि का चले, एक आध दू झन नहीं दिखत हे, लेकिन एमा तो सब्बो सब्बो थोड़ा अजीब टाइप के, एकर मन के कोट पहन के भी थोड़ा ना बनावटी ऐसे दिखथे कि मतलब जबरदस्ती पहनाए गे, एकर मन के मन नहीं पहिरे के, मतलब पहिराए गे। भाई, तुमन ला बता दंव, जहाँ मैं काम करता हूँ ना, वो आजू बाजू में होथे, एकर मन के सेमिनार होथे बहुत बड़े। भगवान कसम खाता हूँ भाई, ये दे, ये मन ना एक ठा प्लेटिनम तीन-तीन चार-चार झन आथे, मार मोट्ठी मोट्ठी करिया करिया लेडीज आथे, अउ कई कोट पे, अब मैं कोकरो ये नहीं करता हूँ का, शकल उकल के नहीं, लेकिन ये मन दिखथे ऐसे भाई जबरदस्ती। हाँसे के मन नहीं रहा, तब वो मन ला हंसवाथे जबरदस्ती। अउ कपड़ा मार एकदम टाइट पहिरो, जबरदस्ती लाया कोनो कोती ले, वो होवत नहीं, तब वो ला पहिराई ते पहिर, ज्वाइन कर सेमिनार है कल सुबह 9:30 बजे। तेरी बहन का। मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब कुछ तेरा। भगवान कसम यार, देख, मतलब, ककरो शकल देख के, मतलब, जज नहीं करना चाहिए, ओकर पास पैसा है कि नहीं, लेकिन एकर मन के मैं करहूँ। एकर मन के, मतलब, 40-50 आदमी भी देख लेबे ना, तेकर मन के, मतलब, 40-50 आदमी, एक आदमी से तोला मिली, एक दू आदमी जेकर थोड़ा ठीक ठाक शकल ही, जेन शकल से अमीर दिखी, या तो शकल से ले, मतलब, ये खुद अपन मर्जी से पहिने कोट पैंट ला, ऐसे टाइप के। भाई, ये मन सारा समझ नहीं आया भाई, ये मन कौन कैटेगरी के मनखे देना है, मतलब, कुछ टिटकुच मेटकू टाइप के दिखे, कोट पैंट ला मस्त ब्लैक वाले सिलवा कराओ, या तो किराया में लाता ब्लैक वाले ला करा, उटपटांग उटपटांग कलर के लाथे भाई, ये मन है। भाई, माँ कसम, एकर अतकन को अगर कॉन्फिडेंस आथे ना, मैं का कर रहा हूँ, खुद नहीं जाना भाई, मतलब है, गजब। नाम पड़ेगा आपका? विमाता सिंह। विमाता जी, क्यों आए हैं आप? सर, मुझे ये करना है, इतना अमीर बनना है कि जो गरीबी है ना, उनकी गरीबी मिटा सकूं मैं। कुछ नहीं कर पाएंगे आप। सामने बोलो, बात मैं करूंगी। ये सर, मैं करूंगी भी और आगे भी मैं। अतेक कार किकियाथा मोला समझ ना, चीरा पूरा डरू तेनो में। जब मैं 2026 में डायमंड बन के आऊंगा, तो साला लोग शकल देखने के लिए तरसेंगे। लोग तो कहते हैं घर संभाल ले, साला देखना, 2026 में देखते हैं तुझे, कितना बड़ा मंत्री है। मोला तो अपन कमबैक के इंतजार है ना, तो दिवाली होली कोकरो इंतजार है। मोला 2026 के इंतजार है। मैं एला देख ले रहा हूँ भाई, के दिन बचे, अभी चलत हे सितंबर लग गया, सितंबर, अक्टूबर, नवंबर, 4 महीना बचे। 4 महीना के बाद एला भर भर के पेलना है ला, मालूम। मैं तुमन ला बताया ना भाई, एकर मन के जो मतलब ना, मतलब ट्रेनिंग जो एकदम आतंकवादी से भी मतलब खतरनाक टाइप के होथे भाई। सबसे पहले तुमन ला अपन शरम बेच, ये सारा तीन ठा साबुन ला बेचथे ताने मन अपन आप ला का समझथे मन? अरे हमन तो बड़े, बहुत बड़े मतलब डायरेक्ट सेल, अबे साले चोर। भाई, अतना कन तो इज्जत ना, कोनो गांव में फौजी बन जाथे, तेन ला इतना कन इज्जत नहीं दे आदमी मन है। मार ऊपर में क्राउन, मैं किथंव का साया ब्लाउज उलाउज पहिना के थोड़ा एक आध ठक गम्मत उम्मत दिखा दा तो मजा आ जाथे। भाई, अगर आज के संगवारी हो, पहले तो तुमन वीडियो देखा, वीडियो देख के तुमन ला मोटा मोटी पता चल गई होही कि ये महापुरुष मन हरय कोन। वैसे तो ये मन ला दुनिया में कोई भी परिचय के मोहताज नहीं मन ह, मतलब एकर मन के दुनिया ही अलग है भाई, एकर मन के दुनिया ही अलग है। ये मन जो है ना काम करथे 1%, ये मन ला इज्जत रिस्पेक्ट मिलथे पूरा 1000%। मतलब देख सकते हो गजब के स्वागत भाई। इतना तो ऐसे लगत मोला इंडिया पाकिस्तान के जो अभी युद्ध हो रही तो ये अकेला जीतवा गए हैं। मतलब मन भाई, एकर मन के जो बोले के तरीका रहिस ना, बोल बच्चन भाई, कल सुबह 9:30 बजे पहुंच जाना, कल सुबह सेमिनार में पहुंच जाना, बड़ी मुश्किल से आपके लिए हमने पास अरेंज किया है। अब मतलब देख सकथस भाई, मतलब अलगे एकर मन के मोला ये समय हर हफ्ता एक ठक मेला चलथे एकर मन के सेमिनार, कुछ न कुछ महोत्सव एकर मन के रहिथेच हर हफ्ता, हर हफ्ता। कोट पैंट तो ऐसे पहिनथे भाई, एकर मन के चक्कर में शादी बर बिहाव म सिलवा के मन नहीं लगा, सारा नेटवर्क मार्केटिंग वाले के। भाई कुछ गजब है, गजब भाई, गजब है। इज्जत तो तुम ऐसे देथा भाई, एकर मन पास हर सवाल के एकर मन पास एक ऐसे जवाब रहिथे। वो जानथे सामने वाला मना करही मोला, ये मन ऐसे तो मारही तोला सवाल के पूछ मत। ये नहीं है गा, मोर से नहीं जुड़े गा दू आदमी, ते मन का कहिथे, जब मरे के बाद तोला चार कंधा मिल सकथे, त जियत जियत दू झन आदमी नहीं जुगाड़ सकच। हाँ भाई, एक से एक, अरे भैया, यही जीतेगा फूल जंग वंग, अरे दादा रे। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? भाई, एकर मन के जो ट्रेनिंग होथे ना, एकदम आतंकवादी से भी खतरनाक टाइप के एकर मन के ट्रेनिंग होथे। मतलब देखा तो जाए, निहरत ऐसे नहीं जेना मन एकर चाबी, एकर BMW चाबी जेब से गिर जी। ये ऐसे प्राणी भाई, एकर मन के अलगे दुनिया है। ये मन जो है आपस में ही इज्जत इज्जत खेलथे। एक टाइम रहा भाई, जब कोनो आदमी कोट पैंट पहिर के आवे ना, तो एकदम मतलब ऐसे लगा कि बहुत बड़ सेठ आदमी से गए। ये सारा मन कोट पैंट ला पूरा बदनाम कर रहे भाई। आज तू बर बिहाव म जाबे तो कोट पैंट सिलवाए के मन नहीं लगे एकर मन के मारे। भाई, थोड़ा बहुत तो इज्जत बचा लो भाई, यहाँ सबो इज्जत ला आजे खत्म कर दूंगा। वो देखथस का मुड़ी ल बड़े फूल हे एकर, तेरी भेड़ का कदम के फूल। तो भाई आज के लिए इतना ही काफी है भाई, ज्यादा कुछ बोलूँ तो भाई ये मन नेटवर्क मार्केटिंग महिला धर दी भाई। बाकी देख लो अपन हिसाब से, लाइक कमेंट शेयर मार दो। और भाई अगर वीडियो मजा आइस हो तो फॉलो सब्सक्राइब जो भी करना है कर लो।